सिंध जी राजधानी ऐं पाकिस्तान जो सब खां वॾो शहर कराची। छा तव्हांखे ख़बर आहे त हिन शहर में सभई माण्हू अहिड़ियुनि इमारतुनि में रहनि था जेके कंहिं बि वक़्तु मलबे जो ढेर बणिजी सघनि थियूं। हैरान कंदड़ ॻाल्हि इहा आहे त इन्हनि मां सभई इमारतूं तारीख़ी विरसो बि आहिनि जिन खे ड्राहिण बि आसान नाहे रहियो। सिंध असेंबली जी पब्लिक अकाउंट्स कमेटी जे इजलास में सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी इंकशाफ कयो आहे त सिंध में 741 ख़तरनाक इमारतूं मौजूदु आहिनि। उन्हनि मां रुॻो कराची में 588 इमारतूं अहिड़ियूं आहिनि जेके कंहिं बि वक़्तु वॾे हादसे जो सबबु बणिजी सघनि थियूं। उन्हनि 588 इमारतुनि मां 444 तारीख़ी विरसे जूं इमारतूं आहिनि, यानी हिक तरफ़ इंसानी ज़िंदगियूं ख़तरे में आहिनि ऐं ॿिए तरफ़ तारीख़ी विरसे खे बि बचाइणो आहे। हिते सभ खां वॾो सवाल पैदा थिए थो, जेकॾहिं इमारतूं ख़तरनाक आहिनि त पोइ उन्हनि खे ड्राहे छो नथो सघिजे? इन जा सबबु केतिरा ई आहिनि। पहिरियों त सभई ख़ानदान अञा ताईं उन्हनि इमारतुनि में रहनि था। जेकॾहिं खेनि हुकूमत मुतबादिल रिहाइश फराहम न कंदी त हू पंहिंजा घर ख़ाली न कंदा। इन खां अलावा 444 इमारतूं तारीख़ी विरसो आहिनि। कानून मूजिबि हेरिटेज इमारतूं लाॻापियल हेरिटेज कमेटी जी मंज़ूरी खां सवाइ ड्राहे नथियूं सघिजनि। हुकूमत जो चवणु आहे त कमिश्नर कराची जी सरबराहीअ में हिकु कमेटी कमु करे रही आहे। हिन कमेटी जो मक़सदु ख़ानदाननि खे मुतबादिल रिहाइश या किराए जी रक़म ॾियणु आहे। पर सवाल इहो आहे त हीउ मनसूबो कॾहिं मुकमल थींदो, छाकाणि त हिन वक़्तु चौमासी जो ॿियो सीज़न शुरू थियण वारो आहे ऐं कमज़ोर इमारतुनि लाइ हर बरसाति नओं ख़तरो बणिजी वेंदी आहे। PEC चेयरमैन निसार खोड़ो चयो त जेकॾहिं रहवासी घर ख़ाली नथा कनि त उन्हनि खां लिखत में वरितो वञे त कंहिं बि हादसे जी सूरत में हुकूमत ज़िम्मेवार न हूंदी। पर हिन इहो बि वाज़े कयो त इंसानी जान सभ खां अहम आहे, उन करे जल्द खां जल्द इमारतूं ख़ाली कराइण ज़रूरी आहिनि। इजलास दौरान हिकु ॿियो अहम मामिलो बि साम्हूं आयो। कमेटी मेंबर तला अहमद चयो त मज़ार क़ाइदे चौधारी कानून जे ख़िलाफ़ केतिरनि ई बुलंद इमारतुनि जी तामीर कई वई आहे। पब्लिक अकाउंट्स कमेटी हाणे इन मामले ते बि रिपोर्ट तलब करे वरिती आहे। इजलास में इहो बि इंकशाफ थियो त कराची में 58 हाउसिंग स्कीमूं NOC खां सवाइ हली रहियूं आहिनि, यानी माण्हू पंहिंजी ज़िंदगी जी समूरी जमा पूंजी अहिड़ियुनि स्कीम्स में लॻाए रहिया आहिनि जिन जी कानूनी हैसियत ई वाज़े नाहे। अहिड़नि बिल्डरनि जा नाला अवाम आॾो आंदा वञनि ऐं सख़्त कार्रवाई कई वञे। जेकॾहिं हुकूमत खे सालनि खां ख़बर आहे त कहिड़ियूं इमारतूं ख़तरनाक आहिनि त पोइ उन्हनि में रहंदड़ माण्हुनि जी हिफ़ाज़त लाइ अञा ताईं मुकमल इंतज़ाम छो न थी सघियो आहे? छा ईंदड़ साने जो इंतज़ारु कयो पियो वञे या हिन भेरे वाक़ई को असराइतो क़दम खंयो वेंदो? फ़ैसिलो हाणे लाॻापियल इदारनि खे करणो आहे, छाकाणि त जॾहिं इमारत किरे थी त सिर्फ़ु सीमेंट न पर क़ीमती इंसानी जानियूं बि मलबे हेठि अचनि थियूं।